भोजपुरी ऑफिशियल चैनल हम हैं आपके दोस्त हिमालय सिंह। और आज की वीडियो में बात करे वाले बनी खेसारी भैया की फिल्म लिट्टी चोखा के बारे में। यहाँ लिट्टी चोखा फिल्म में स्टार कास्ट में बने खेसारी भैया और काजल राघवानी जी और सुरुचि राव जी बाड़ी। और ये फिल्म के बात करी तो ये फिल्म बहुत ही शानदार फिल्म बाटे। और ये फिल्म के डायरेक्ट कैले बने पराग पाटिल और ये फिल्म के प्रोड्यूस कैले बने प्रतीक सिंह जी। और ये फिल्म में आप लोगों के खेसारी भैया और काजल राघवानी एक पुलिस इंस्पेक्टर के रोल में भी नजर आई हैं। दो रोल बा खेसारी भैया के। और ये फिल्म सस्पेंस से भरल बा। और ये फिल्म के रिलीज डेट फाइनल हो चुकल बा। जी हाँ, ये रिलीज डेट फाइनल हो चुकल बा। ये फिल्म के डायरेक्टर एगो पोस्ट डाल के और प्रोड्यूसर कहले बन लोग ये फिल्म दुर्गा पूजा के शुभ अवसर पे आप लोगों के बीच बिहार, झारखंड और ऑल ओवर सिनेमा में यानी कि पूरा इंडिया में रिलीज हुई। तो आप लोगों के लिट्टी चोखा फिल्म के रिलीज डेट की न्यूज़ कैसा लगा कमेंट करके बताई। और हमनी के चैनल भोजपुरी ऑफिशियल बनाया बनी तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। ऐसे ही भोजपुरी